यीशु क्रूसा पन चाड़ना। यीशु रा मजाक उड़ाणा किना बाद सैनिक तैस क्रूसा पन चाड़ने रे तेइनी लै गए। तैने से क्या क्रूस तै किना चुका जैस पन से क्या मारना थया। से के सैनिक यीशु तैस जगह लै कर ये जैसनी खोपड़ी री जगह बोली थिए, जहाँ तैसरे हाथ जां पैड़ क्रूसा पन बन दीते। पण यीशु बोलो, हे पिता इन्हां ने माफ कर, कई नी कि इन्हां ना पता कि ए किए कितु काते आते। तैने अक पाटे बे तैसरे शिरा प्राना टांगे देते, तैस पन लिखोरु थियूं, यहूदिया केरा राजा। पिलातुसे तैन्हां ने एह लिखणे रे तेइनी बोलोरु थियूं। तां सैनिके यीशु रे लिखड़ा केरे तेइनी पर्ची सोटे, जिखनी तैने इत्यूं क्यों ता तैने सै कै भविष्यवाणी पूरी के जैन्हां मज लिखोरु थियूं। तैने तैसरे लिखड़े योकिया मज बंडे लिए, जां तैसरे लिखड़ा केरे तेइनी पर्ची सोटे। तैड़े दो डाकू भी थिए, से किए दुइयो डाकू सैनिके तैसे टैमा क्रूसा पन चाड़ थिए। तैने से किए यीशु रे दुइयो पासे रखो रे थिए। तन्हा मजा एकी डाकू यीशु रा मजाक उड़ा, पण होरे डाकू बोलो, क्या ताऊ डर ना लगता कि परमेश्वर ताऊ सजा देने? असे बड़े सारे बुरे कामां करे दोषी आते, पण ए क्या मेणु निर्दोष आ। फिर तेनी यीशु से बोलो, जिखनी तू अपने राज्य मा जेला ता छंदे मुँह याद रखे। यीशु जवाब दीता, आज है तुम साउगा स्वर्गलोका मज भोना। यहूदी अगुवे जां भीड़ी मजां के ये मेणुए यीशु रा मजाक उड़ा। तैने यीशु से बोलो, अगर तू परमेश्वर रा पुत्र आ ता क्रूसा पना हेठ उतरिया, जां अपाना बचा ले, तां असे ताऊ पन विश्वास करे ले। तां तैस पूरे देश रा आसमान पूरी तरह स्यों काला भो गया। बेशक से क्या ध्याड़ी रा टैम थिया, ए क्या ध्याड़ी रे टैमा काला भुई थिया, जां 3 घंटा तेनी इत्ती आए रही थिया। तां यीशु हक दे करे बोलो, पूरू भों, हे पिता आऊं अपने आत्मा तिंडे हाथा देता। तां तेनी अपनो मुंडक ऊंधो क्यों जां अपने प्राण त्यागी दीते। जिखनी से मुआ ता अक बड़ा बाडा भुंजल भुआ, से क्या बाडा पर्दा जै परमेश्वर री उपस्थिति किना मेणुआ अलग करी थिया, प्रन किना हैट तेनी फाटे करे दो भाग भो गया। अपनी मौती रे जरिए यीशु मेणुआ करे तेनी परमेश्वरा के ने एणरे बात खोल देते। जिखनी यीशु री निगरानी का नारे एकी सैनिक जै किछ बुई थियूं से सब किछ तकाऊं, ता तेनी बोलो, पक्का ए क्या मेणु निर्दोष थिया, जां ए क्या परमेश्वर रा पुत्रा। तां यूसुफ जां निकोदेमुस नाइरे दो मेणु यहूदी अगुवे ये से किए विश्वास करी थिए कि यीशु है मसीह थिया। तैने पिलातुसा के ना यीशु रा शरीर मागा, फिर तैने तेसरा शरीर कपड़े मज लपेटा। तां तैने से क्या एकी छापड़ा मज कोरोरी कब्रे मज लैनिया, जां तैस अंतर राखी दीता। तां तैने तैस कब्रे द्वार बंद काने रे तेनी अक बड़ा बाडा घोड़ खिसकाए छाड़ा। मत्ती अध्याय 27, 27, 61, मरकुस 15, 16, 27, लूका 23, 26, 56, यूहन्ना 19, 17, 42 के ना अक बाइबल री कहानी।